बात तो बता दो के होगी, मैं आपे आ जांदी घेर, मत बता, ठा के लेके आए हैं काम करदी नै। मन्नै कोनी बेरा के बात सै, इब घर नै जाके माँ नै ही पूछ लिए, नू बोली जरूरी काम सै, हर्ष नै बुला के ल्या। लाग रही थी, बारिश आण लाग रही ऊपर तै, वो गोसे कोनी चाहिए फिर? हो जाएंगे गोसे भी, अर मैं जाऊं सूं खेत में, कई दिनां में राम भरसै सा, संभाल आऊं, कोई नून पाणी ना टूट जा कदे किल्ल्यां का, किसे नाके डोले सै। ठीक सै, ध्यान तै जाइयो, तिलसनी माटी है, कदे पड़ जाओ। आहो। ले माँ, के करेगी इस चुन्नी का? बोल, इतनी ढूंगा पड़ी थी संदूक में, 1 घंटा लग गया काढण में। तो फिर के हो गया? आपके घर में तै तो काढ के ल्याई संदूक में तै। तो फिर इब के काम पड़ गया इस चुन्नी का? कितनी तो पुराणी है, या तो मेरे जाण में ओढ़ी भी ना जा। कोई नहीं, बताऊंगी, इस चुंदड़ी की बताऊंगी, उसनै आ लेण दे। वा घेर में जा रही है। के आ लेण दे माँ, सारी भिजवा दी, कितनी ठाडी बारिश आ रही है, बेरा है बाहर। बारिश आ गई? बोल, मन्नै तो आज मशीन लगाणी थी, आज ए बारिश आ गई। आए, छतरी कोनी थी, तू छतरी ले आंदी उड़ै तै। तो इसा के जुलम पड़ गया था, मैं काम करूं थी, वो गोसे ढकणे पड़े थे। ओहो, फेर बारण, देखिए। के बात? मन्नै बुलाई थी। हाँ तो बता दे, के बात होगी है? के बेरा के बात होगी मन्नै? बात न्यू है, सुनो ध्यान तै। या चुंदड़ी है, दिखै तमनै? तो इसनै क्यों काढ रही है तू आज? ये बताऊंगी, सुन ल्यो। या चुंदड़ी दी थी मेरी माँ नै मेरे तै। मेरी माँ की निशानी ला ले, मेरे पीर की निशानी ला ले। फिर तो माँ 1 घंटा ठीक है, चाय बना ल्यूंगी पहले। तो नरी लंबी कहानी बताओगी। कोई नहीं, फिर सुनी कोनी जांदी बड्डे बुड्ढे। हाँ, तो चाय चू पी के ना फिर लागे रहांगे। सुन ले, कोनी लांबी कोनी, थोड़े में मुका दूं ना, ठीक सै? ये मेरी माँ तो मर गई, वा तो सुरग में है, आपां नरक में हां, हैं? अर बेटी, अमित होया ना, जद या दी थी मेरी माँ नै चुंदड़ी, मतलब तेरी नानी नै, या मेरे पीर की आखिरी निशानी सै। तो आखिरी निशानी क्यां में होगी माँ? इब हाथ में भी तो दे के गए होंगे चुन्नी, वा कोन धरी? माँ, सविता ठीक कहण लाग रही है, इब मेरे मामा भात में चुंदड़ी उढ़ा के गए थे। बेटी, वा तो तेरे मामू और उढ़ा के गए थे, पर या तेरी नानी की देड़ी है, मतलब मेरी माँ की। आगी समझ में? अर वा तो गुजर गई बेटी, अर या उसकी निशानी है आखिरी मेरे धोरै। फिर भी इसका के करना है? करना के है, या इब तू तेरे संदूक में धर ले। माँ, मैं के करूंगी इस चुंदड़ी का? तेरे धोरै धरी है, धरी राख। अर ऊं भी मेरी नानी की निशानी है या। ए मेरी बेटी, तेरी नानी की निशानी है, जब ए तो साम के राख राखी है। अर एक बात और कहूँ, जब मैं मर जा ना। ओहो, नू कहना चाहवै के कल नै तू मर जा तो या तेरे ऊपर उढ़ा द्यां। उढ़ा द्यांगे माँ, पर ये मरण मरण की बात ना करै। ए बेटी, मेरे पे कोनी उढ़ाणी। अर मेरे मरया पाछै इस घर में बड्डी बहू रह जाएगी तू। इस चुंदड़ी नै ओढ़ण का हक तेरा बणै सै। अच्छा माँ। हाँ। कोई ना, अगर तेरी या इच्छा है तो मैं ओढ़ लूंगी। हाँ, अर ज्यां तै कहूँ बेटी, आज तै या तेरे संदूक में धर दे। ठीक सै? ठीक है। तन्नै दूं या। आगी समझ में? जणू बेरा नी के कहेगी, के बताओगी, बस यही बात थी के? अरे माँ, हाँ। तू चोखी, देख ले, इतने साल तक तन्नै चुंदड़ी संभाल के धर रखी है ना, तो आज के टाइम पे जै आज कोई सूट आ ना, 10 दिन पाछे वो पावे भी कोनी। और के? बेटी ना, मेरी तो इसी इसी निशानी घणी ए धरी है, पर या सब तै अनोखी है मेरी। ठीक सै? ओए माँ, हाँ। पीहर की तो हर चीज अच्छी लागे। लागे माँ बेटी। की भेजी होड़ तो कति छाती कै ला के राखण का जी। माँ बाप की चीज, भाई भाण की चीज तो न्यारी हो है बेटी, हैं? और मैं तो तमने भी या ए शिक्षा दूं, थारी माँ की, कोई भाई की, भाभी की निशानी देड़ी हो ना, तो धर के राखणी चाहिए। कोई ना माँ, हाँ। कल म्हारे बालक होंगे, म्हारे पीढ़ी में जो चुंदड़ी आओगी, हम भी संभाल के हाँ, संभाल के धरियो, ताकि अब तम भी मेरे पोत्यां की बहुआं नै कह सको आगे जाके ना, कोनी? माँ, हम तो नू चाहवां, तेरे पोते होवे, पोत्यां की बहू आवे, इतणा तू नुए बैठी रहे। वा तो बेबे, भगवान की मर्जी है, मरणा जीणा देख अपणा हाथ में कोनी, यो परमात्मा जद ले जाएगा ना, जाणा पड़ेगा। और हम तो नू कहवां, माँ बाप तो किसे के नहीं जाणे चाहिए, बिना माँ बाप तो जिंदगी ए कोनी। हाँ, जाणे तो सासू ससुरे भी नहीं चाहिए, माँ बाप भी नहीं चाहिए। तो माँ बाबू भी थामे हो म्हारे। और ये मेरी भी तो थामे बेटी हो, मेरा कौन सै, हैं? भगवान ने बेटी के रूप में दे दी थामे। अर जा, घेर में तै आइए, चाह कर ले अर पी ले, मन्ने भी ल्या दिए वो। ठीक सै। पहले या तो संभाल कर। आए माँ तो रोटी दी थी के घाल के? दे रखी है रोटी। रोटी तो मन्ने खा ली, रोटियां बस तन्ने बेरा एक कोपी चाह की लिया करूं। मैं देख लूं, एक बार मौसम ठीक हुआ तो मशीन ला लूं। ला ले, मौसम खराब हो तो दुख ना पाइयो, तड़के धो ल्यांगे, पड़े रहेंगे। बारिश के रुकै है, जिस दिन नू सोच लूं ना आज मशीन लगाऊंगी, उसे दिन बारिश ना आणा होगा। ले बोल, आड़ै लाग रही, काम है? सारे घर में टोया मैं तन्नै, प्लाट में मैं देख्या। तेरी और कसर थी, तू भी आ जा। क्यों गरम हो रही है, क्या हो गया? गरम क्यों थी? बारिश। आज नू सोचूं थी सारे कपड़े मैले पड़े हैं, ले मशीन लगा लूंगी, आज ये बारिश आ गई। अरे कोई बात ना, काल लाग जाएगी मशीन तो, यो के रोक्या जा है, अपना हाथ सारा थोड़ी है। काल भी मैं लगाऊंगी मशीन, आप तो वा लागण तो रही, अपने आप तो थारे लत्ते धुवैं कोनी। क्यों, मैं तो नौकरानी होगी ना इस घर की। अरे के हो गया इबे? नौकरानी किसने कह दी? नौकरानी है तू? थमने सबने नौकरानी मान राखी हूँ। काम कराणा हो तो छोटी बहू है, किमे चीज देणी हो तो बड्डी बहू। के दे दिया, के करवा लिया? बेरा नी क्यूकर घुमाण लाग री बातां नै। तेरी माँ ने आज बेरा कितनी दुबात करी है। कोई चुंदड़ी ले रही थी और देख पीलिए में थारे में आई वा, और चुन्नी दे दी उसतै। नू बोली, अमित के पीलिए में आई थी, अमित होया जब। अर ना या जिम्मेवारी मैं तेरी बड्डी बहू ने देऊं, के बात? भाई बता, फिर के बात होगी? क्यों, बात क्यां तै कोनी हुई? मैं के इस घर की बहू कोनी? उसके लोग के पीलिए में आई थी, उसने दे दे। तो कोई बात कोनी, के चुन्नी सै वा, 100 रुपए की, 200 रुपए की, और चुन्नी ओढ़े कौन सी अमीर बन जाएगी, ना बता, लखपति हो जाएगी। चाहे वा 10 रुपया की हो, बात तो दुबात करण की है ना, बात उसकी सोच की है। मन्ने तो खैर चुन्नी कोनी चाहिए थी, पर नू देखे ना, अक वा घेर में तै आई, घर का सारा काम मैं करण लाग रही। मेरे तै तो एक बार भी नू ना कही कि तेरे सै जी में चुन्नी धरण की, तू संभाल लेगी जिम्मेवारी ना, फट उसतै पकड़ा दी। कोई बात ना, घर की बड्डी बहू सै, दे दी, दे दी। रही बात चुन्नी की, चल मैं तन्नै बाजार में लेके चलूं, बढ़िया सूट लेके आ और बढ़िया चुन्नी ले, तेरा जी करे उसा। मन्ने जरूरत कोनी, चुन्नियां का घाटा है अक सूटां का घाटा है मेरे धोरै? मेरी माँ बतेरे पहुंचावै हर त्योहार पे, और तेरी माँ ने देख ले नै। तो फिर इब के करना चाहवै तू? क्यों छो मारी, नू बता दे। छो में भी ना हूँ के, मैं तो अपनी भाभी तै करवा लिया करो सारा काम, ठीक सै? क्यों, बड्डी तो वा, जिम्मेवारी तो वा संभालेगी सारी, फिर घर का काम भी वा ए कर देगी। मन्ने क्यों पहले राख्या करो सारी हाण? ये माँ ने के रासा छेड़ दिया भाई? माँ ने भी कद्दे भी बंटवारा नहीं करना, कद्दे भी, शुरू तै लेके इतनी नुए करती आणा है। नुए करेगी वा तो, और सारी जिंदगी नू करेगी। इतने नहीं मर लेगी ना, इतने नहीं पीछा छोड़ै कती भी। मैं भीतर जाऊं हूँ, यो रह रहा थोड़ा सा, मार दे आड़ै वाइपर। ले ना, तो मैं करके आऊं, पर तू इतनी गरम ना होवे, क्यों छो ठा री खामखा में? अब बेरा कोनी भाई, ये लुगाई जी ने, लुगाई ये समझे, म्हारे तो कोई बात पल्ले पड़ती नहीं। दो टूक खाणा चाहवां थे, खाण कोनी देगा। भाभी। हाँ। बैठी है? हाँ, आ जाओ लक्खी। ओह, आ जा के। क्यूकर मारे आज गेड़ा? क्यूकर के भाभी, उरे या प्रेस कोनी, इसमें इकट्ठे हुए थे अपने पन्ना वाले सारे। अच्छा। उड़े बैठा था, फिर सोची चाल मैं भाभी हर कानी भी चाल। क्यां तै इकट्ठे हुए थे, के बात होगी? ये किसे का भी ब्याह हो है। हाँ। कढ़ाई, परात, देग, ये मांग मांग के लेणी पड़े हैं, और के किराए की लेणी पड़े हैं। अच्छा, तो फिर के समाधान करया है? ये समाधान यो कर दिया, अपने पान्ने में जितने घर सैं ना, घर का गैल 2100-2100 रुपये इकट्ठे करे सैं। अच्छा। कढ़ाई लियावांगे, परात लियावांगे, वो साग सूग बनाया करें, वो पतीले लियावांगे, किमे 20-30 गद्दे लियावांगे नीचे बिछाण आले। अच्छा। ब्याह ब्यूह में भी काम आ जांगे, और कोई बूढ़ा ठेरा मर जा, उड़े गेर ले, बैठ जा उनके ऊपर। या तो सुथरी सोची, सुथरी सलाह करी। हाँ। हाँ? फिर मासा। होक्का पी ले, वो प्रदीप पीवै था, भरया धरया है। भरया धरया सै के? हाँ, हाँ। लिया दे भाभी, होक्का तो ऊपर इसमें पीवां थे। हाँ, लो, बाकी भरया धरया तो मार देंगे घूंट। वो होक्का पियो था, बेरा नी कित ओड़ गया। गया होगा बालक सै खेत क्यार में। ठीक करया, फिर म्हारे कितने बांड आवेंगे? थारे दिया 2100 रुपये मैं। अच्छा, फिर मैं ल्या के दूं के? ना, ना, रहण दे। कोई ना, फेर ले ल्यांगे, कित भाज के जावां। हाँ, फिर ठीक है भी, मैं प्रदीप ने कह दूंगी, दिया होगा। कोई ना, दिया होगा। और उसकी काकी कह थी, हाँ। अब छोरा कोई चक्कर ना मारता। हाँ, वो घणे मारे है, हैं? जमा काली कोसे बस गए जाके ना, आड़े रहंदे, दुख दर्द का बेरा पटता, दो घड़ी बतला लेंदे। भाभी, उरे कितरा थे, ये घर में भीड़ होगी, डांगर रै, ढोर रै, उड़ै चूल्हा, उड़ै डांगर। मन्ने तो किमे मजा आ रहा था, इसतै अच्छा प्लाट में बना लिया ना, खुला खुला सै, सारे तो डांगर खुले में बैठे हैं, कच्चे में बैठे हैं, पक्के में बैठे हैं। फिर इब ना तो मेरे पै जाया जावे, ना वा आंदी, म्हारी तो बतलाए रह ली। भाभी, उसने कित टेम लागे था, छोरी दी ब्याह, अर छोरा अपने नौकरी पर चल्या जा, एकली तो घर का ही बना सारा दिन, अर मेरा तने बेरा ए सै, चौधर में पा टूट्या रहे। ले, चौधर चौधर एकली क्यों करे? किल्ले 15 बो राखे रे, तू तो काम भी करे है। भाभी, किल्लां में कित काम रह गई? सारा किमे तो मशीनां का हो रहा सै। इब धान लवाए हैं, वो भी हरियाणा लाए हैं। बता कित काम सै। कित काम है। ट्रैक्टर आपे चालै है, पाणी आपे लागै है, बिहारी आपे चाल के आगे। तैं ल्याया होगा, तैं करदा होगा ये सारे काम है। उनसे फुहारे बदलने हैं भाभी, एक नाका ही तो खोलना है। ना, ना। खोल दिया, हाँ। माणसां बिना खेती कोनी स्याणा, या बोलै झूठ है। सारी हाण खेत में खड़्या रह। न्यू तो किस तरह बैठ जावांगे इब्बे? हाँ। हाड़ पा चाल नहीं, इतना काम तो करना ही पड़ेगा। भी चाहिए। अर मैं तो न्यू कहूँ थी, आज मन्नै भी एक बहुआं तै जिम्मेवारी सी सौंपी है। जिम्मेवारी सी सौंप दी है? हाँ। बढ़िया है भाभी, आपणे दे के इननै चौधर है, अर आराम तै मौज करे। चौधर तो ये करो, मैं करो, चौधर का कोई रोला कोनी म्हारे घर में। तो क्यां की जिम्मेवारी सौंप दी भाभी? तन्नै बताऊं के, एक म्हारे घर तै चुंदड़ी ल्याईड़ी थी, मेरी माँ की देड़ी थी, ये आखिरी निशानी थी। अमित होया ना, जब दी थी मेरी माँ नै मेरे जापे में। अच्छा। हाँ। भाभी, के चुंदड़ी, के चुंदड़ी की बात, आजकल नहीं आ जाए, चली जा चुंदड़ी। ना ओ देवर, तन्नै लागदी होगी के चुंदड़ी, के चुंदड़ी की बात है, मेरी चुंदड़ी कुछ न्यारी है। भाभी, 150-150 रुपया में चुंदड़ी आंदी फिरै सै ये। लोगां खातर आंदी होंगी चुंदड़ी 150-150 की, मेरे खातर तो अनमोल है वा। ठीक सै भाभी, ले, सलटा दिया। चुंदड़ी तेरे खातर अनमोल सै तो अनमोल सही। हाँ। हैं? देखे, मेरी बात का बुरा ना मान जाइए, मैं तो न्यू मजाक कर दिया, तन्नै बेरा सै। बुरा के मानूं थी, इसी तो बुरा वाली बात भी कोनी कही तन्नै, तन्नै कह दिया तो उल्टी मन्नै भी कह दी। चलो कोई ना। अर मैं न्यू कहूं थी, मेरी दुराणी नै कह दिए, मार जाए गेड़ा, मेरे पै तो जाया कोनी जांदा। ले भाभी, कहूंगा, दोपहर दोपहर आ जाएगी कोई। उरै नै ना तो आ किसे का कित्ता मानदी, इसा के काम हो गया? तन्नै बेरा ही सी तो उसकी हाथ संग रह सै। उन्नै कोई बैठा के स्कूटरी पर तो बेशक छोड़ जाओ, बाकी मैं करूंगा यार। तेरा संग रह तो छोरा ब्याह ले तू, उसका काम तै पैंडा छूट जाएगा। बतेरी कमाई है, कै साल हो गए। भाभी, छोरे नै भी ब्याहांगे। इब छोरा न्यू कहै है, बाबू का ब्याह कोनी करवांदा। क्यां तै? नौकरी लाग गया और के भाळ होई बता मैं। 23 साल का सारा होया है भाभी, हैं? मैं न्यू सोचूं और 2 साल हांड ले है, फिर और ढंग तै जिम्मेवारी ले लेगा। माँ बाप दुख पांदे हो ना, ओड़ै उम्र कोनी देख्या करै हैं टाबर की। अर थारै कमी के किल्ले रहे, नौकरी रही, बता, 2 साल और पाछै वा जमा खाट में बैठ जाएगी, फिर ल्यावेगा? ना, खाट में तो क्यों बैठ जाएगी भाभी, इब तो सही सै। हाँ, इब तो को दिन तक छूट रहा दवाइयां का भी पैंडा। हाँ। महीना सारा हो लिया, घोड़ा बरगी हो रही है। ठीक है, ले फिर तेरे खातर चाह करूं के? ना, ना भाभी, चाह ना तो रहने दे। ले मैं तो जाए, मैं न्यू बताणा आया था। कोई नहीं, मैं प्रदीप नै कह दूंगी। चाहे तो ने करया फैसला। हाँ। मैं ले एक बार बता तो दूं, बेरा तो होना चाहिए ना। ना, ठीक करया, बिना बताए के बेरा पटै देवर, हैं? अर मैं कह दूंगी, चाहे तो प्रदीप घरां तै आवैगा, अर नहीं आंदा जांदा गेड़ा मार ले जी। दे देगा के उनमें, उन बिना म्हारी कार रुक रही है, बता। ना, फिर भी देणा लेणा हो, न्यू कहा करां, हिसाब तो बाप बेटा का भी हो गया, मैं आप ले लूंगा। हाँ। कोई मन्नै प्रदीप मिलेगा जी। ठीक है। ठीक सै। सर्विस मांग गया मोटरसाइकिल तो। यो तो सर्विस मांग गया। थम खेत में गए थे, सीधे आड़ै आ गए। टाइम देखिए एक बार, के हो रहा है? देख लिया टाइम तो। देख लिया। फिर कोड बर गया था खेत में? आया कि मन्नै हुक्का भी पी लिया अर हुक्का पी के उरै आया सूं मैं। किस टाइम? बाबा, ये बात सै ना, सुते रहो, क्यां नै ध्यान करो थे घरां, कौण आवै है, कौण जावै है। सोवै कुण था? मैं तो काम लाग रही थी, वो माँ का सूट है ना, थोड़ा टाइट हो रहा था, वो खोल्या है। वा न्यू बोली कि मन्नै सुहांदे कोनी है। ठीक सै, सुहांदे कोनी, साफ सफाई करो, झाड़ू काढो। ये देखिए हाल का के हाल हो रहा, भरया पड़या है, राख रूख काढ लिया कर इसकी। तो फिर मैं तो एक आधी कदी बाहूं हूँ उरला कना, और फिर तम काढ दिया करो, थारा के हो रहा है, इसी जगह बता रही, टेक राखी सै। तो एक बात बता दे, वो तो तमने मकान तो सारा पक्का करवा दिया, इसने कड़ै टेकूं? किसने करवा दिया? पड़ोसी आए थे करवाण, थमने करवाया वो? ताम ये कहो थे, रसोई सी चाहिए पक्की, गैस चूल्हा वाली, ये चूल्हे माटी के म्हारे पै कोनी लिपे जांदे। ले बता, फिर इसमें क्या गलत कह दिया? किस करा रहे आजकल वो मिट्टी वाले चूल्हे? लोगां कै है ना, एक बार गाम में जाके देख, आध्यां कै नी कच्ची रसोई सै इब्बी भी। मन्नै लागै है गाम में थम कोनी जांदे, जब गाम में जाके देखो ना तो लोगां कै रसोई इसी है, दोगड़ी देखे ना जी लागै सै। तो अपणे के कमी है? कमी भी कोनी, नरी कमी रह रही है इब्बे। टुकड़ी लवाए तो कोई रसोई ना बनती, ना साफ सुथरा घर बनता। और शीशे लगा दी उसमें। तो शीशे तो लग गए रसोइया में। तन्नै बेरा फ्रिज लोगां के बड़े बड़े सैं आजकल, और उसके ना कांच के शीशे आवे सैं। और किमें? और किमें के? लिस्ट बना के दे दे मन्नै एक दिन। एक आधा किल्ला बेच के करवा दी तेरी रसोई पूरी। किल्ले बेच बेच का करवाओगे? तो और ऊपर तो कोनी पड़े। तो कमाओ। किल्ले तो कमाओ, हाड बेच दो के मेरे? तो फिर न्यू कहते कहो किल्ले बेच। बाबू है ना, ये निशानी छोड़ के जा रहा है, इन्हें थाम बेच दियो। अरे तो फिर मैं तन्ने याए तो कहण लाग रहा हूँ यार, कमाण लाग रहे हैं, जदे घर का खर्चा चल रहा है, यो मकान पक्का हो गया। खर्चा चल रहा है, मैं न्यू कहूं सूं, या यू डोडा यू खड़ा कर दिया मेरे भाई ने ल्याके, इसने उल्टा दिया मेरे भाई ते। अच्छा, ल्यायोड़ी चीज उल्टी दे दूं, है? बेइज्जती और करवा दे तू। हाँ, बेइज्जती वो होण लाग रही रोज की रोज, इसमें तन्ने बेरा कितने का तेल लागे सै? पर रोज ले जाण मैं नौकरी लाग रहा हूँ, या के बकवास लाग रही यार करण तू। थारा कोनी भरोसा, खेत में भी जाओ ना दो डंग खातर, और भी तमने या चाहिए है, इसने तो कत्ती भूल गए, या भी थारी, इसने भी संभाल लिया करो बेचारी ने। खेत में पाई जाऊंगा तो ज्यादा आने, ना बेरा हो तो। जावे सै। चल, इन बातां ना छोड़, मैं न्यू बताऊं के, माँ ने है ना, आज इतनी बढ़िया बात बताई मेरे ते। के? के? नानी ने कोई चुंदड़ी दे राखी माँ तै, न्यू बोली, मेरी आखिरी निशानी है माँ की। अर वा है ना, मेरे ते दी है, वा ए मन्ने ओढ़नी है माँ के मरे पीछे। अरे यार, तू तो बड़ी बेशरम सै भाई। मतलब, एक चुन्नी के पाछे माँ ने देख, मारण ने कितनी राजी हो रही है। क्या था? मैं माँ ने क्यों मारूंगी? माँ ने खुद कही है कि मैं मर जाऊं ना जब चुंदड़ी ओढ़नी, मैं क्या कौन सा पहला बैठी ओढ़ के उन्हें? फिर इन बातां न्यू गांदी हांडेगी के? ठीक सै, माँ ने तेरे ती बता दी। मन्ने दूसरे लोग तै कोनी बताई, मेरे खुद के लोग तै बताई है। हाँ, तो बाहर जाके और बताया गाम में, शाबाशी मिल जाएगी तन्ने। और तो किमे बताना भी बेहुदा है। डूब रही है जमा ए। मैं कोनी डूब रही, ले न्यू कहूँ, या थोड़ी सफाई करवा दे, रोज की रोज मेरे पर भी कोनी आया जांदा। न्यू आई थी, ले ना करवा दे, हंसी गेर दूं इसने। हाँ, आड़े तो मन्ने भी गेरण का बेरा है। हाँ, तो फिर गेर दे। कुरड़ी पर ले जा बाहर जाके। अरे, लेके जाऊंगी कुरड़ी पर। अरे, तासली लिया, ओ मोटी बुद्धि की, गोजियां में घाल घाल ले जाऊं, कहीं भी न्यू बता दे। मेरे पर ना आया जांदा, तन्ने बेरा, बारिश का मौसम हो रहा है, किते पड़गी ना, मुश्किल हो जाएगी मन्ने तो। खांडे लिया अपनी। तो मेरा मुंह दुखा है। गट तो लेंगे बड्डा बड्डे। मन्ने ही करणा पड़ेगा, इनका कोनी बस का किमे भी। हाय माँ। मेरा काका के कहवै था? तेरा काका के कहवै था, न्यू कहवै था उड़े परस में माणस कट्ठे हो रहे थे। हैं। एक उन बाले और सारे। वो सामान समून ल्याए होंगे, वो ब्याह में भी काम आ जे, मरगत में भी काम आ जे, कढ़ाई है, दरी दुरी, गद्दे गुद्दे ये ल्याए हैं। हाँ, ठीक सै, ये तो काम आण की चीज सै। कित ले यार? अरे, परस में ले आऊंगे, अपने कुणबा के इकट्ठे होएगी, अरे रुपये देगी, अर अपना सामान ले आऊंगे भाई, आगे जिस तरह छोटा मोटा वाणा हो, उसमें काम आ जा। काम आ जा। नहीं तो फिर रुपये कौन देगा? 2100 बांडा आए, हाँ, अपने तेरे काका ने दे दिया, अपना नाम के ही पापा दे दिया तेरे काका ने। रुपये? अरे यार, देवां क्यां तै कोनी? क्या तो भाई, के काम है अपने? क्यों, अपना काम क्यां तै कोनी आवे? अरे काम क्या मांग रू, बता दे मन्ने एक बार। एक बात बता। खामखा के रुपये खराब नहीं करया करते। 21 रुपये ताऊ ने दे दो, दे दो, क्यों दे दो भाई? अरे ताऊ के घरां ले जाएगा, सामान तो आओगा उनका, और सारे बरतेंगे उसने तो। ये इस बात का हमने के घरां ले जा, कित ले जाएगा, मन्ने समझा दे ना। भाई, इसने भाई, चाले होगे। इसने समझण की जरूरत कोनी, समझण की जरूरत है तन्ने। हैं? मेरे पर चढ़ जा तू भी। हाँ, तेरे पर चढ़ जाऊं। काम क्यां तै कोनी आंदा, अपने के वाणे कोनी होंदे। क्या के वाणे होंगे माँ अपने? मैं ब्याह दिया, प्रदीप ब्याह दिया, इब के रह गया अपने साथ? अरे माँ न्यू बता, एक दो साल में जाके इतने बालक होंगे, फिर 20-25 साल में ब्याह के होंगे, इतना सामान चले जा अपना नाम का हो। समझाइए रे बेटा, ये जमा ए बावळा हो लिया के। अरे बालक होंगे जद भी तो कोई प्रोग्राम होगा, आ कोनी होवे, खुशी कोनी होंदी। आजकल तो छोरियां का भी पाणी भरावे, और मैं तो न्यू कहूं, भगवान शुरू में तो एक एक पोता ही दे दिए। अरे एक बात बता, अपना परिवार में जरूरी कोनी भाई खुशी का मौका हो, मरगत भी होंगे, बड़े बूढ़े रे मरे भी गए, हाँ। उनके लाडू किमे तो करते होंगे। हाँ, ये बाट देखियो तो हमें बस। उस टाइम पे भी यार ये काम आण की चीज है, तो खामखा की उल्टी चीज पकड़े है। किमे काम आण की चीज कोनी भाई, किराया पा जा दाम है, चले आनी हो तो एकदम इतने रुपये नहीं ला करते। अच्छा मेरी बात सुन ले, तू ही भी आई बात कहे ना, आज तो 2100 देगी, वो साबत उम्र ना बरतने हैं, और बाद में फिर किराए पर लेके आओगा, एक बार रुपये देओगा, फिर वे उल्टे जाएंगे, अलग है। सारी जिंदगी किमे कोन चल रहा है। और के लाख लाके फिर 2100 तो रुपये हैं। हाँ, तो मैं कोन देंदा, मैं तो देऊं कोनी। ठीक तू है। देने की टाल कर दी भाई, ठीक सै, तेरे को कोई नहीं मांगता रुपये। हाँ, तो मेरे तो क्यों कहो फिर तुम? अरे तू की सारे? अरे घर में बैठ के बता, हमने किसी बात करी है? तो जिक्र नहीं करेंगे घर में बैठ के, न्यू बता। तो जिक्र तो मेरा है, क्यों करो? आपस में हम जिक्र करने की जरूरत है नहीं। जा रुपये तो देने थे, तो अपना गेट ना पकड़ा दे, तो अपना तो अरे मन्ने न्यू बेरा पाट्या था, काका आया था करना है, जद मैं पूछूं था, माता के को था, जद जिक्र चाल पड़या। देख, कुकर खाण नो रे, जणू तो घर नाम करा दिया। हो रहा हूँ खाण ना मैं तो। भाई, हम तो हक की बात तो भाजदे कोनी, तू भाज 100 बारी, ठीक सै? कुणबे में रहना, बात लग रही यार। कुणबे में रहना सीख ले, हक देना सीख ले, बात पड़िया करा हुआ देनी सीख ले। कोई ना माँ, हाँ? समझ जाएगा। समझ रहा हूँ मैं तो। मन्ने घणा ना समझाओ। ठीक सै भाई। कोनी बतेरा दिमाग सै मेरे में। ठीक सै भाई, कोनी कहंदे तन्ने के। हाँ। जो मना हो। अरे पागल भी मान जा, तू स्याणा होके भी कोनी मानण लाग रह्या। अड़ जाई वे। थारी माँ सूं मैं, के थारे भले की सोचूं, कल नै नाम चालैगा के न्यू कहेंगे, फलाणा तो मर गया था, उसके बालक बांस देण तै नाट गए। ना, इसा नाम हमने कोनी चलवाणा माँ। घर का नाश करके नाम चलागा ना, कोई नाम कोनी होंदा। कोई ना, जा तू कर ले आराम, थक रह्या होगा, जा। थक रह्या होगा। मन्ने ना कही और। तू तेरा बीपी क्यों हाई करे है, न्यू बता दे। अरे प्रदीप, ये तो निरा ए बेइज्जती कराण का हो गया। ये तो चोखा बेटा, तू बड़ा समझदार है। तम दोनों ऐसे हो जाते तो मन्ने तो लोग बाहर कोनी लिकड़न दे रे। इसा किमे कोनी माँ, यो बाहर किमे बात होगी होगी। क्या फिर उसने बोड़िया ने कह दिया होगा किमे। फिर 2100 रुपये, लाख 2 लाख की बात हो ना, जब छिड़्या करे बेटा इतना तो, हैं? बात तो किमे नी, ओ माँ बेटा ने दिखाण में हो रहा था। कोई ना, इसका तन्ने बेरा है, भी सूरत सुभा किसा सै। सब आ बात भी जा न्यू होणी चाहिए भाई, इस बात पर छिड़ना है, इसने न्यू कहना चाहिए, ठीक है माँ, प्रदीप दिया होगा, नहीं मन्ने मिलेगा तो काका मैं दे दूंगा पीसे, ठीक करी तन्ने, आ भर ली, काका दिया है अपने पीसे। कोनी समझ में आंदी, कोई बाणा ठाणा होगा, किमे बात होगी, जब वो सामान बरतण में आओगा, जब तो समझ में आओगी इसके। जब तू इसने कही न्यू के किराए पर ल्या, और फिर वो खोएंगे ना, उनका डंड भर, फिर पटेगा बेरा। 2100 तो 200 देने पड़ जाएंगे। बेवकूफ है, हैं? स्याणा सोता होंदा है, पागल बणन लाग रह्या। ठीक सै, कोई ना, आराम कर तू अपना, घणा बीपी ना ठाया कर, फिर मन्ने डॉक्टर के ले जाणी पड़ेगी। हाँ, इस बरगा तू हो जाएगा तो मरे जाऊंगी मैं तो, चोखा तू तो ठीक सै। ठीक सै, ले मैं मेरे काका कानी जा आऊं फिर। जा आ। और न्यू सै खामखा क्यों किसे का वो रख्या सै आने। बहू बाहू की तो कदी नहीं सुणता, मेरी ए कोनी सुणता, बहू की कड़े सुणै था यो। तन्ने के बताई के सुणाएगा? ना, फिर? न्यू तो बेरा है हमने। हाँ। यो कोनी मानता किसे की भी, तेरा बाप बरगा है। हाँ सविता। तेरे तै कितनी बता राखी बेबे, ये इतने चावल ना बनाया कर, ये खराब जाओगे, बाहर गेरने पड़ेंगे और माँ न्यारी सुणाओगी। तो मन्ने के बेरा था अक थारा देवर चावल ना खावे और मेरे जेठ ने भी ना खाए, उनने रोटी खाई, जरूरी थी उनकी रोटी बनानी, अपने आप खा लेवें चावल। कोई कोनी खावे। तो मन्ने तो सारे ही बना दिया, आधी किलो चावल थे, और चावल तो बस मन्ने और थमने खाए, माँ ने भी कोन्या खाए। सही है। आगे मैं तो चावल बनाने की टाल कर दूंगी, आगे कहेंगे ना जब भी ना बनाऊं। अच्छा, न्यू बता, मेरा देवर नौकरी खातर गया था, के रहा उसका? रहवै था के, 20,000 रुपये देवे थे, नाट्या फिर यो तो। 20,000 रुपया में के होवे जीजी, आओगे और जाओगे। तो नाट क्यों आया? 20,000 के थोड़े हैं, इतना ही ना लाग लेंदा, फिर कोई बड्डी नौकरी मिल जांदी। तन्ने लागते होंगे घणे, पर हमने कोनी लागते। ये 20-20 हजार रुपया में जात पिटवाता हांडेगा के? अरे इतनी मेहनत का काम था, सब दिन कुर्सी पे बैठ के कंप्यूटर चलाना था, कुर्सी पे बैठे बैठे भी सब दिन बेरा कड़ दुखन लाग जा, और कस्टमर आवे उनकी गेल माथा मारना पड़े। और जब खेत में काम करना पड़ेगा वो रे। खेत खात में तो जीजी दे घणे दिन करे कोनी, मन्ने तो कह दी, अपने नौकरी नाकरी देख ले ढंग की, खेतां में माटी में माटी होए रहेंगे, सारी जिंदगी लिकड़ जाएगी। ऊं तो मेरा जेठ इतने बड़े बड़े सपने देखे, अक बड्डा बिजनेस करांगे, खेत में माटी में माटी होए तै के बिजनेस हो जाएगा? तो फिर वो किल्ले भी तो संभालने हैं, उनने कौन संभालेगा? तो उनमें तो मजदूर लाग जाएंगे, काम करण की नीत होनी चाहिए। हाँ, मजदूरां की इसे नीत पावेगी, वो कित्ते कोनी संभालेंगे। ठीक तो है। इसे बतेरे हैं जो खेतां ने भी संभाले हैं और जाके नौकरी भी करे हैं। काम करण की नीत होनी चाहिए माणस की। फिर इब के चाहवे है, बड्डी नौकरी उसने इब मिले कोनी, छोटी तू करण ना दिए, न्यू के काम चालेगा? जे थम अपनी जबान तै न्यूए कहे गए, तो कड़े तै नौकरी मैं तो ये पूछ रहा न्यू को हूँ, वो बड्डी पोस्ट पे लाग जाए, के लाग जाएगा वो? ना, ना, अपने आप लाग जाएगा। सारी हाण न्यू ना कहा करो, नौकरी ना मिले, नौकरी ना मिले। मैं तो दिन रात भगवान आगे दुआ करूं, न्यू दे हफ्ते में दो व्रत राखूं हूँ, सोमवार के और बृहस्पतिवार के, अगले की नौकरी लाग जा। एक व्रत राखण तै नौकरी लाग जाएगा? सारी सुणे है, इब सारी मेहनत का फल भी कोनी मिलता। चलो। भगवान भी सै, ठीक है, प्रार्थना करे तो वो सारी सुणे भी है। मेरी तो जीजी बतेरी सुणे, थारा बेरा नहीं। मैं तो न्यूए चाहूँ, तेरी भगवान सुणे ले, वो किते बड्डी नौकरी मिल जाए उसने, हमने भी सुख हो जाए और तन्ने भी सुख हो जाए। या तो है ही, सुख तो फिर सारे ने, और न्यू कहा करें, घर में एक जना तो सरकारी नौकरी होनी चाहिए। थारे है पूरे गाम में, न्यू ढिंढोरा रह भाई, उनका सरकारी नौकरी लाग रहा छोरा। ठीक सै, पढ़ भी रहे यार, लाग भी जाओगा, क्यों टेंशन ले रही है? ल्याओ फिर, इब के करो, मैं बना दूंगी रोटी। करनी के थी, ये सील रही सै, कै दिन हो गए बारिश आंदी ने। ल्या फिर ये चावल गाने गेर आऊं, और के काम आऊं। माँ है बाहर ने, क्यों गाल सुनवान लाग रही है, एक बावना है, काकी कुकी कान जान दे, फिर गेर देवांगी। ठीक सै तो। अच्छा, न्यू बता, मैं नू सोच रही हूँ, अब पार्लर करां के? इब ये तो नौकरी लागे कोनी बे, और थारा जेठ है, वो सारी हाण खेत में पड़्या रह सै। थमने करना ना तो 10 बार कर लो, पर मेरे बस की तो दुनिया की लुगाइयां का मैल तारना कती भी बस की कोन्या। साबे दिन खड़े खड़े कड़ टूट ले है, पार्लर का काम तो उसमें कमाई भी तो कितनी है, नू तो देख ले, घर की घर में रहना, हर 24 घंटे एसी के नीचे रहांगे। कोई ना, थारी मर्जी है, करो तो कर लो, एक आधी बै जी करेगा तो सहारा लवा दूंगी, ना तो मेरे ऊपर तो मुंह धोइयो ना, ना मन्ने इसा काम आता। तो या कौन सी बात है, बता, एक आधी बै बोला सहारा। अच्छा फिर ठीक सै, मैं एकली पार्लर का संभाल लूंगी, तू घर का संभाल लिए। घर का तो ले खैर मैं करूँ ही हूँ, घर का तो इब भी संभालूँ ही हूँ। हाँ, तो इब तो मैं भी लागी रहूँ हूँ, माँ भी रही, फिर एकली नै करना पड़ेगा या और देख लिए, कदे फिर नू कह मेरे पे इतना काम ना पड़े। ठीक सै, देख लियो, कर लियो फिर मैं भी अपने कमरे का काम, मेरा कमरा खिंड्या पड़्या। इन्ना काढ़ के ना फ्रिज में टेक दे, डक डक। फ्रिज में टेक के डांगर के ठंडे चावल खाओगे, पड़े रहण दे। हाँ। माछां मारण का मतलब है बस। बढ़िया है, गाल सुनिए माँ की, मन्ने के कब है, मन्ने टेकणे पड़ेंगे, इसमें इतना दिमाग कड़ै सै। कितनी बड़ी बड़ी दूब होगी बता। आए उषा। चाची तै नू कही थी काट के ले जाइए इसने, वो मेरी चाची भी कोन सुणदी बता। एक टाइम का न्यार है वहाँ देखिए। हाँ, चाची और ने तो जुआर ले राखी है, वो के करेंगी इस दुबड़ी का। और तू क्यों लाग रही है खूब बात करना? इस पर सपरा करवा दूंगी मैं, अमित पे। नहीं, मन्ने लागे डर, मैं अड़े लत्ते सुखाण आऊं ना, अड़े चमासा का काम दे भी बूंद आ रही सै, अड़े कोई कीड़ा कंडा लिकड़ गया ना, अड़े मैं किलकी मारदी हांडूंगी, सारा काम ना मेरा लागेगा। पैर में कसी लगी तो दुख हो जाएगा, हाथ में फुल्ले होगे तो दुख हो जाएगा। अरे तू क्यों खामखा के काम टोण लग रही है? तू तो इसी बात करे है, मैं बालक सूं, इतनी तो समझ मेरे में भी है कि थोड़ा बहुत तो यू कर सकूं हूँ मैं। ये मैं उन पाप करवा दूंगी बेटी, ये माणसां आले काम ताम ना करया करो, मन्ने कोनी अच्छी लागदी न्यू करदी। हाँ, थारे काम कर लिया करो। तो यू भी म्हारा ही काम सै माँ, यो खेत में करे है तो हम घर घर का तो कर सकां। एक यू है पेड़, मैं काटूंगी इसने, देखिए सारा घेर रूत लिया ना इसने। बेटी, यो काट देगी तो प्रदीप तने छो में होगा। प्रदीप ने लगाया था, यो बेरा है, वो कढ़ी पत्ता है यो। ए माँ, तू भी बावली रहगी, नीचे तो काटण की कोन कहंदी, ऊपर तो छांगण की कहूँ हूँ। अच्छा, न्यू करिए, थोड़ी सी डाली छांग दिए और फिर इसने जोड़े के बांध देंगे। यो पसर सी गया, हाँ। वो पेड़ा तो ठीक था। और मैं नू कहूं थी, और तेरी काकी महावीर की बू बुलावा देण आई थी, उनका पीलिया लेके आ रहे हैं, तीनों सासू चालांगे सिंगर ले। आई माँ, तू ही जा आ ने। हे बावली, मैं क्यों जा आऊं? सारा कुणबा इकट्ठा हो रहा है, नू कहती सारे आ जियो, हैं? मन्ने एकली जाण नू कह देगी, आप आएगी, बहुआं ने कोन ल्याई। ठीक सै, तो नू बता। हाँ। साड़ी बांध के चालूं के? साड़ी बांध ले और सारी टूम पहर ले। आगले है ना डीजे लेके आ रहे हैं, नाच का आइयो। फिर और टूमां का के काम है, गर्मी सै, अरे कितनी भूंडी तो गर्मी। ए, ब्याह वालियां में ऊणे ठूणे दिखे टूम है, न्यू घर अंदर किसने दिखा है? मन्ने थारा कितनी टूम घाल रखी, कितनी तेरा बाप ने घाल रखी, तामे तामे चिमकोगी। फिर माँ घाल रखी है ना, वो ठा के टेक रखी है, दिखावा खातर कोनी। मैंने बाप का मैं कोनी टेक रखी, पेटी में टेक रखी है, सड़दनी दे दूंगी काढ़ के और पहर के और मेरे गेला चालियो सिंगर कन। तेरे बरगी सासू भी कोन देखी। हाँ। सासू की क्या बात है? बहुआं ने तो नू कहा काम छोड़ दो और उनके चालो सिंगर डोर कन, वो देखेंगी तमने। ए, तू तो, तेरा तो ब्याह था, ब्याह में तेरी काकी ने जमाए आंगण फोड़ दिया था, आधी रात लग नाच्या करदी, प्रदीप तो छो में आ जांदा, नू कहंदा काकी पड़न दोगी कोनी, तड़के नै उठना भी है। अच्छा, हाँ। पर बैठ रहा था वो। और है, फिर उनका जाना बना कोनी अपना, नू बता। जाना तो बना है, उसने जमाए चाह अपना, बस एक दूर बस है, फिर रवां जमाए। ये माँ, ये भी खुशियां में बुलावे हैं। और है, मैं तन्ने कहूं भगवान सबका खुशी देवे, हैं? न्यू तो 5 साल हो गए थे इसके ब्याह ने। तेरा क्या छोरा का है, 5 साल में देख पोता दे दिया। और मैं तो न्यू कहूँ, मैं के कहूँ, थारे भी कानां में घले के बात। हैं? देख ले, मेरे तो छोटी है, पोता वाली होगी। कोई बात नहीं। अरे ये कहण की बात कोनी होंदी, थारा मन की बात हो बेटी, मैं भी खिला लिया करूंगी। तो मैं टाइम पर सब की मैं ठीक हो जाएगा। हाँ, बस घणी तो मैं थोड़ी कही घणी समझी बेटी, हैं? फिर तू क्यों बीच दी आई? मैं घर ने ना आऊं थी। मैं तेरे खातर आई हूँ, कितना मैं चालांगे, लागण दे, छोड़ दे, छोड़ दे, प्रदीप पर सपरा करवा दूं मैं। हाँ, सही है, वो थारा बेटा ना नरी सुणावे मेरे ते। तन्ने सुणावे ना, तू मन्ने कह दिया कर, ठीक सै, कि मैं कोनी कहवा, और आदमी कह दिया कर, कहा करे है, आदमी की गाल घी की नाल, लुगाई ने प्यार में कहा करे बेटी। हाँ। जमा नस नस खुल जा। पी ली माँ चा? हाँ, चा तो पी ली बेटी। किसी बन रही चा? हाँ, चा तो बहुत बढ़िया बन रही है। न्यू ज्ञान कर, मन्ने तेरे तै कुछ बात करनी है, वा कुर्सी ल्या ठा कर, मेरे धोरे बैठ। ए माँ, इब चावल लेके बैठी थी, खा लूं मैं, फिर सुन लूंगी तेरी। गेले खांदी रहिए, मैं तेरी चमची कोनी खोसूं, लियो बेटी। हाँ, बैठ जा। अरे घणे चावल ना खाया कर बेटी, फूल जाएगी। पतली पतली सुथरी लागे मन्ने तो। किते ना फूलती। ना बेटी, बादी का घर है, बीमार हो जाएगी। हैं? के कहो थी बता? कहूँ तो न्यू थी बेटी, देख आज लग मन्ने तेरे आगे कोनी घणी सी बात करी, काम करे जाओ, कदे बात करण का मौका ही कोनी है, तन्ने न्यू समझाऊं। भाई देख, मैं सदा तो रहंदी कोनी, हैं? ना तो सदा किसे के माँ बाप रहे बेटी, ना सासू सुसरे रहे, हैं? ये तो विधि का विधान है, जो आया हो जावेगा। या तो है माँ। है ना? हाँ, तो मैं न्यू कहूँ, बड्डा बडेरा कोई घर में आ जा ना भाई, आ भी जावे तो पैर चुचकारने चाहिए, चाह पानी की पूछनी चाहिए, उसकी राजी खुशी पूछनी चाहिए, भूखा हो तो रोटी देनी चाहिए। माँ, ऐसे ऐसे संस्कार बतेरे दे रखे मेरे घरक्यां ने। ओहो, फिर दे रखे तो मेरे लिए के भारी है बेटे, मैं भी तन्ने नुए कहूँ हूँ, संस्कार दे रखे जदे तो सासू बहू एक दांत की तोड़ी खां, नी चुटली हाथ में रहे लुगाइयां की। नू बता। हाँ। आज तक कोई शिकायत आई है? मेरे मामा अर आए हो, मौसी अर आई हो, कोई काकी ताई आके बैठ गई हो, अर हमने उन तै चाह पानी ना दी हो। ना बेटी, कदे भी कोनी आई। मैं यही तो कहूँ, आगे भी नहीं आनी चाहिए। कोन्या आवे माँ। हैं? भड़क ना ले। इतने तू बैठी है ना, इतना तो सबकी इज्जत होगी। और जिस तरह न्यू गाल में जांदे हो, कोई छोरी सासरे जांदी हो, शहर में मिल जा, बेटी, छोरी का दान दिया तै धन थोड़ा कोन्या, दे दे चाहे 10 रुपये सिर पै हाथ धर के। यो भी एक दान हो है। नू तो गाम में के बेरा कितनी छोरी है, इब हम सब के मान करते हांडांगे। ना, ना, मान करण कोन जाना, आगे तो मिल जा तो। वा बात कहूँ मैं तने। आज लग तो मन्ने कोई मिली नहीं है, ना मैं बाहर इतनी लिकड़ती, घेर में भी एक आधी बै चली गई तो चली गई। कोई बात कोनी। अरे बेटी, न्यू आ जा कोई रिश्तेदारी में तर, और मेरा कहण का मतलब न्यू है, हाथ का उत्तर देना चाहिए, जबान का उत्तर नहीं देवे। सूट हो तो सूट बांध दे, 10 रुपये दो रहूं तो 10 रुपये दे दे, हैं? आज के टाइम का माँ तन्ने ना बेरा, खुद की भाण बेटियां तै देणा मुश्किल हो जा है, दूसरियां तै किस किस तै देवांगे? हाँ, दूसरा कौन आ था, अपने आवेंगे अपने तो। तू है क्या है, गाम गुम के कोई दिख जाता है। वो तो गाल गुल में मिल जा करे, सासरा जांदी छोरी सिर पै हाथ धर दे, 10 रुपये दे दे बेटी, माँ, अच्छे संस्कार हो। हम तो नू चाहवां तू सारी जिंदगी म्हारे धोरै नुए बैठी रह। जब कोई छोरी मिले ना तो उन्ने तू ए समेट ले। हाँ, सारी उम्र तो कुकर रहूं बेटी, कोई रहा है, कोई रहा हो तो मैं रह जूं। तो माँ इब बेशक ना रहो, पर इब तू हमने छोड़ के किते जाओगी कोनी। देखिए, म्हारे तै भी घणी जवान लागे है। बेटी, सासां का कोनी बेरा, एक आवे और दूसरे की आस कोनी, हैं? कुछ कोनी होता इसा। अरे ना, म्हारे पंडित ने कह रखी है, अब तेरी सासू तो ना सारी जिंदगी तेरा खून पीवेगी। न्यू कह रखी है? और अरे, एक बात और बताऊं बेटी। देखिए, मेरा कदे कुछ हो भी जाओ ना, देखिए, तामे अमित और गेल लड़ाई ना करी, जुकर मैं राखूं ना, न्यू राखियो बेटी। हैं? एक बात बता। हाँ। ईब तो ठीक रहो, कदे मरया पाछे सुभाव बदल जा। बेरा मन्ने। हाँ। एक बात बता। हाँ। तन्ने घणा चाह चढ़ रहा है मरण का? दुखी पा रही है तू जिंदगी? ना, दुखी कोनी बे। देख, मेरा तो आड़े सुरग है, मेरे बरगे बेटे बहू किसे के कोनी होंगे। मेरे तो सीता बरगी बहू है, राम लक्ष्मण बरगे बेटे हैं, म्हारे घर बरगी मौज कड़ै है। मैं माँ, तेरे धोरै ना दो घड़ी बैठ के नू ए राजी कोन्या। तेरे धोरै बैठते तू ये बात करण लाग जा, मैं मर जाऊं तो नू करियो, मैं मर जाऊं तो नू करियो। बेटी, मैं सिखाऊं, ये सीख बुद्ध बड्डे देख जाया करे छोटे ना। मन्ने मेरी सासू बेरा नी के के कहा करदी। एक बात बता। तू न्यू करिए, तू फलाणे के ना जाइए, धिकड़िया के ना जाइए, वा ये सिखाया करदी मन्ने। एक बात बता, माँ के पेट तै तो कोई ना सीखता, जिस पे पड़े है ना, वो अपने आप सीख जाए। इब काल ने 1% अगर तू ना भी रहोगी ना, तो म्हारे में अपने आप बुद्धि आ जाएगी घर संगवाण की। इब बता, हमने तू बैठी दिखे है। अच्छा, आ जाएगी। मैं कहूंगी ना, वो बात याद आऊंगी तारे। कोई ना माँ, तेरी बात तो याद आऊंगी। हाँ। और तेरी बात याद करके ना, हम सारी तेरी बात मानांगे, जो जो तू म्हारे तै कह के जाओ। हाँ, मैं तो या ही सिखाऊं बेटी, इन्हें तो कम है संस्कार, हैं? अच्छे घरां की हो, अच्छे घर मारी हो, देख कोई कमी कोनी। अरे बेटी, तन्ने किमे कहना मेरे तै तो इब्बे कह दी। ठीक है माँ। हैं? तू भड़क ना लेवे, ठीक है? अरे ना, तू इतना बैठी है, जब भी तने कोई शिकायत ना आवे, और तेरे मरे पाछे भी तने कोई शिकायत ना आवे। पी ली तन चाह? अरे एक बात और कहूँ बेटी, देखिए मैं मर जा ना, लुगाई तो हेठ बजाऊंगी, तामे ना नाचियो। माँ, हम तो लुगाइयां ने बिठावां ए कोन्या। बैठण तो आवेंगी। ना, लुगाई आड़े बैठ के फिर दो चार बात मारेंगी। हाँ। म्हारा घर कोई टाइम पास का वो घर थोड़ी है। ना, बैठण आवेंगी, अच्छी चाह पानी दियो, अच्छी बतलाइयो, ठीक सै? मैं तो यो कहना बेटी। अरे माँ, देख, जो दो चार लुगाई नाचेंगी ना, तो डट्या मेरे पे भी जा। तन्ने बेरा ना, मेरे पैर कोन डटे। ओहो, तगड़ी बूंद आण लाग री। ठीक सै, आड़े बैठा रहूं आराम से, भीजी तो कोनी कम से कम। कर ले ना, के देखा मुंह कानी? के कर ले ना, शर्म तो आती ना होगी, गल गया होगा बारिश में। तेरे तै न्यू कही थी, चार ठा के भीतर धर दे, इनमें पाणी बड़ा कर दे, भर गया तो सारा पाणी का। अरे ताती थी, मखा उड़े धरी धरी सीळी हो जाएगी बाहर, जा छोड़ दी मत तो। न्यू होती होगी सीळी, बहुत बढ़िया लक्षण दिए तेरी माँ ने। अरे यार, क्यों गर्म हो रहा है मेरे पे सारी हाण, हैं? क्यों उठा लिया, बता क्या हो गया? और पानी तो भी मिलाना था इसमें भेंदी होड़ी। मैं तन्ने आड़े घेर में नू ना ल्याई, अक तू बैठ के ना बारिश की बूंद गिणे जाइए और मैं लागी रहूंगी, सारी भीज गई, पर तन्ने है थोड़ी बहुत शर्म? ये तोड़ी देख, या भी भीज गई, भीजण दे, मेरी बात सुन। और क्या, मैं देख ले कि भीज गया होता है। भीजण दे, मेरी बात सुन ले पहले ध्यान से, मेरे दिमाग में चाल रहा है। सुनेगी? तेरे दिमाग में ऊटपटांगे बात चाल रही होंगी, इसके अलावा तो किमे चाल नहीं सकता। मैं तेरी सलाह ले हूँ, न्यू बता दे, बात बतानी कोन बतानी। हाँ, के है, बता। वो मैं न्यू कहूँ था, आड़े रह के भी करां भी के ये। तो मेरे मन में एक आइडिया आ रहा है कि आपां चालां शहर में और अपनी जमीन बेच चालां। फिर उड़े करेगा के? ये मोटा दिमाग की लुगाई, बता पड़न थोड़ी जावां, फैक्ट्री लगावांगे और उड़े कमावांगे मोटा रुपया। फैक्ट्री लगाओगा, जे किमे नुकसान होता दिख्या ना, उड़े भी कह दिए, करिए, करिए, एक बार नू करिए, ज्यूकर आड़े लाग रहा। तन्ने हाथ लाण की जरूरत नहीं, फैक्ट्री में तो वर्कर काम करांगे, आपां तो बैठे बैठे देखांगे बस, वहाँ काम किसा चाल रहा है बस। या बात भी ठीक है, फैक्ट्रियां में तो वर्कर लागे हुए, मालिक तो बस बैठा रहा रे कुर्सी पे और रुपये गिणे जाया करे, देखे मन्ने। आई तो वो मोटा दिमाग की बुद्धि में पड़ी तो किम बात सी, बता किसी रहेगी। या बात तो तेरी बहुत बढ़िया, कति सौ की सौ, पर मैं तन्ने कहूँ हूँ, अगर सही है क्या है तू, जमीन बेच के ना और अपने शहर में चालां, आड़े के धरया है, सारी हाण मैं कति नौकरां की ढाल लागी रहूं, सारी हाण तू लाग्या रहे, इससे फालतू कुछ कोनी। जब तै कहण लाग रहा मैं, देखती, आड़े नहीं छोड़ दे कुछ भी, आड़े घर भी बेच चालांगे, करना भी के है घर का, जो अभी रहन दे नहीं, तो घर भी राख के के करांगे, रहना आपां ने शहर में, कमाना शहर में, ले रहांगे आराम से। या बात भी ठीक है तू, फिर मान जाएगी तेरी माँ? मान जाएगी माँ, माँ बता के करेगी, माँ तो के सारी जिंदगी बैठी रहेगी? सारी जिंदगी तो कोन बैठी रहे, पर इतने बैठे हैं ना, इतने किते जान भी कोन दे। क्यों कोन जान दे यार, क्यों दिमाग दौड़ा रहा तेरा तो खामखा उल्टी बोल में। मन्ने तो खैर क्यों दिमाग दौड़ाना है। मेरे तो ना समझ में नहीं आ रही। के बात? कुकर बेचां, कड़े हिसाब किताब लावां। और काका तै बात कर ली तो। तो काका के कर लेगा? अरे जमीन बेचनी है, गाहक पकड़ के ले आवां तो जमीन बिकेगी। या बात, असल में जमीन लेण आले भतेरे बैठे हैं। हाँ, पड़ोस में है ना, किसे ने नू कह देगा ना हम जमीन बेचां, लाइन लाग जाएगी नू, गांव के गांव में सब लेना चाहवे हैं। ये वे अपना पड़ोस में किल्ले थे पांच कट्ठे, वे बिके ना है, और तुरंत बिक गए कती। पहला दिन तो कही थी एक बार किल्ले बेचूं, सांझे ने रुपये गिण गए। तो या तो बात है, चल तू करे ले किसे ते बात, और आपां ना अपने चाल पड़ांगे शहर में, कोने मैं तो आप छक ली। देख, सही बताऊं, मैं तो आपने देख देख के घणा दुखी रहूं, बहुत घणा काम करे है तू भी, बीरबानी बहुत लागी रहा, सारी हाण लागी रहा कती, बता डांगरा डांगरा हो रहा है, घर में, खेत में, क्यार में, सारा तू भाजी हांडे जा, कितना करे ये, आराम के दिन आगे, आराम कर इब तू। या तो है, चल कोई ना, कम ते कम देर आए दुरुस्त आए, वाए बात है, तने मेरे बारे में सोची तो। सोचूं तो मैं तेरी हूँ, पर मेरे दिमाग में आइडिया ही बा है, बेरा नी कड़े बड़े रही आइडिया। कोई ना, फिर तू कर ले ते माँ ते बात, चाल इब चालांगे, ना तो नू और बरड़ाओगे, 1 घंटा हो लिया घेर में जाए ने, काम तो कर दिया मन्ने सारा आज। काम क्या कर दिया? मेरी सुन ले एक बार, कित भाजी जाए, फर्राटा लगा दे, नू कर दे नहीं यार। करे एक आधा काम वो भी ना हो तेरे पे, इब सारा काम मैं ही करे जाऊं। देख कितनी आराम तै बात करे थी, अरे इब देख ले, टूट के पड़ी है कती, जुल्म हो रहा है बा तेरे गैल भी। राम ने भी कई दिन में जाके झड़ लाया है। और प्रदीप है। काका। कित हांडै तू झड़ में? या बात तो मैं भी पूछण आया था। अरे, मैं तो भाई काम आया था। अच्छा, मैं भी तेरे धोरै जाऊं रे। मेरे धोरै के काम हो गया? था काम। तन्ने बेरा ला लिया के? क्यां का? अरे ये पांचू घर आले, ये तेरा दादा ले। हाँ। ये भाई उन जमीन ना नपवाओ। अर मैं तो न्यू कहूँ नपवा लियो, ठीक हो जा काम। म्हारी भी के मैं राह रस्ता लिकड़्या होगा। ठीक सै, जमीन नपेड़ी तो नू बेरा पाट जागा भाई, किसकी जमीन कड़ै नै जा रही है और किसकी कड़ै नै जा रही है। 10,000 रुपये बंडा है भाई थारा। कोई ना, के बात होगी काका? देख, इब सरकारी पैमाइश ल्यावां है, उनने तो बताए हैं 6 महीने। ना, वो उनका कोई ऐसा तसल्ली वाला काम नहीं। भाई, 6 महीना पाछे टेम लाग गया तो और आगे भी सरक सका है महीना 20 दिन। इसे ताते तावले ये सैं, तन्ने बेरा है, ये कोन डटे भाई इतने दिन। ये घणे तावले रहे। हाँ, 10,000 रुपये देने हैं बेटा तमने थारे, 10 मैं मेरे दे दूंगा, 20,000 रुपये अपने घर तै देने हैं। कोई बात कोनी काका, कहोगा मैं तो उसे दिन पहुंचा दूंगा। अरे मैं तो भाई 10,000 रुपये न्यू दूं हूँ, मेरा तो किल्ला में बड़न राह कोनी, ये बोले पाछे बड़न कोन देंदे। या भी समस्या सै। सिर फुड़ाई तै अच्छा तो न्यू कहा राड़ तै भली बाड़ कर ले। मैं तो वो बाड़ करण लाग रहा हूँ भाई, लाग जाए कि लागेंगे भाई। ठीक सै, पीसे लाग के अपने नू तो बेरा पाट जाएगा, जमीन कौन सा पासा फालतू जा रही है। अरे देखे, वो नापण आऊं ना उस दिन आ जाइए, थारा भी मेरे ख्याल में 2 कनाल के करीब दब रही है। देख लेगा काका, वो तो तू मन्ने बता दिए, मैं तो किते हूँ भी, बाहर होऊंगा तो भी आ जाऊंगा। हाँ ठीक सै, अरे एक दो दिन में करके दिए रुपये। रुपये तो मैं सांझ नै ही करवा दूंगा, कहोगा तो। हाँ, सांझ नै करवा दे तो और बढ़िया। हाँ। मारे आऊंगा माथा और पंडा छूटा है। मैं न्यू कहूँ था, मतलब अगला बार पर पाणी कुकर रह थारा? तन्ने चाहिए है तो तू ले लिए। चाहिए था, नू सै, इब जिस तरह ये बाड़ी है, किमे तो ये आराम बरस गया, और किमे और हंडा देंगे, आगे खातर बचत हो जाएगी। मन्ने तो एक किल्ला आज भर के आया सूं, मन्ने फुर हरला ट्यूबवेल चला दिया, के मैं नहर मार रहा था, अपना तो फुल सै। अगला बार में तू बेशक भर लिए, नहर चल रही है। बस ठीक सै, तो या ही पूछणा था मैं तो तेरे धोरै, फिर तन्ने या बात और बता दी, मैं ठीक सै, जमीन नपेड़ी तो अपने ही काम आओगी। भर लिए, कोई ना, उन ना मैं उनके ट्यूबवेल का बदला का है ना, अगला बार में दे दूंगा, उनने जरूरत भी कोई ना। ठीक सै तो। ठीक सै, पाणी पूणी की कोई जो बात कोनी, दुख पाणी की जरूरत कोनी, बता दिया कर। कोई ना काका। मैं तो बहुत दूर पड़्या रहा है, मैं तो आगे किल्ला वाला टेम बच जाए मेरे तरह, वो भर ल्यूं हूँ। अच्छा, नू तो बता दे भाई, कद आओगा? भाई देखो, यो न्यू कह था बाबू, अगला महीना में तो मन्ने छुट्टी मिला कोनी। अच्छा। अरे मैं आज ये सलोमन सलोमन, अरे ये कई त्योहार आ जाएंगे। अरे मैं फेट जाएगा, छोरी छारी सारी आऊंगी। नू था, बुआ के जावांगे ना, तो वो आ जा, कट्ठे बिक जा रहे। कहूँ तो मैं भी न्यू था, मैं प्रदीप गैल चल्या जांदा, तेरी बुआ के फेट आंदा, कोथली का थया बहाने तो जाया भी जागा, उनको जाया जांदा। ऊं तो टेम ए को लगदा काका, वो ड्यूटी पर चला जा, हम ही खेत क्यार का घर का में उलझ जा। अरे भाई, वो न्यू कह था, ईब तो दे आवैंगे प्रदीप और अमित कोथली, और पाछा आगे सकरात का सीधा देण जावांगे ना, जित चला जाऊंगा बाबू मैं। कोई बात नहीं, ठीक सै, सकरात पर जा आवांगे मामी तो। भाई, तन्ने बेरा है, आज की नौकरी ना आज का घर, हैं? नौकरी वाला तो ऐसा ही सौदा काका। जिद्दा है। अरे भाई, वो लाग रहा है, तो हमने भी सांस आ रहा है। और मैं तो खेती वाली बचत हो जाए, नौकरी वाला खर्चा लाग गया। मैं भी न्यू सोचूं था, म्हारा यो अमित और लाग जा ने। कह तो मन्ने भी ले भाई कई बार, पर बेरा ना किसे दिमाग का छोरा है, मानदा है कोनी। कोई ना, आ जाएगी इसका। मन्ने तो 80,000 वाली चाहिए, 20-30 हजार वाली नौकरी ना करता। ना, कह्या तो गलत बात सै, 80,000 वाली मिले कोनी, 20-30 हजार वाली करे कोनी। अरे ये तो जा घणा पढ़ ले बालक है, वो न्यू तो दुख पा, मन्ने जिद्दा टेम तो ला दिया छोरा। ठीक सै तो भाई, तेज हो गया, तेज आ गया। हाँ। तेरी काकी अगले डांगरां में दुखी हो जाएगी। सांझ नै आऊंगा तो मैं तेरे धोरै। अच्छा। हाँ। माँ। ओ। अरे, आज राम ने तो जमा ए हद सी नहीं कर दी, पोचा ही मारना पड़ा भाई, अल्लाह हो रहा है। हाँ, इब किसे पोचे मारोगे, राम तो मार रख्या बढ़िया वाला। सिगड़ सिगड़ हो रही है। या तो आज सारा दिन न्यू ही रहेगी माँ। तू भी भीज गया, लतड़े बदल लेंदा ये। हाँ, किमे ठीक सै। ठंड लाग जाएगी बेटा, फिर आंड का दवाई लेंदा। किमे कोनी होंदा माँ। इसी इसी तो ठीक सै, रोज बरस जा तो भी बढ़िया है सै। बरस तो जा। तो पाँव धोण की जी मत, जमा पारा में बुरा हाल हो गया। अरे फिर धो लेंदा। वो मेरा काका मिला था मन्ने। हाँ, चा पी ले रे, बना रखी थी। तन्ने पी लिए? पी लूंगी माँ, मैं भी पी लूंगी। हाँ, हाँ। के का था? कहो तो के था, वो सारे परिवार वाले इकट्ठे होएगी और पैमाइश करवाओगे। भाई, मेरा काका नू कह था, हमारी जमीन दब रही है और ये मेरे ताऊ और जमीन बोले है ना, बाद में इन्हें टपण का राह कोन देंगे, इनका जूत बाज जाए फिर। अच्छा, ठीक है फिर भाई। ठीक तो सै, इब नू बोल्या भाई, ये पैमाइश होगी ना, तो 50,000 में बात हुई सै, 10-10 हजार रुपये देने। फिर वो तो देने पड़ेंगे माँ, जब बात हुई है तो। हाँ, ये तो है, जमीन का हिसाब आ जाएगा बेटी, क्लियर हो जाएगी, इसमें किसी का रोला दबदा को। चा पियोगा के? बस, पियो चा तो। मारन ला रहा तो। नू रह गया, चा पीण दो तुम। क्या कर रहा है? हमने की तरह मुंह मत खोस ली। भाई, मुंह मत की। हाथ में तो खोस लियो तुम तो कदी। गला ला लिए भाई। तू सारी हाण घर में रह, एक आधी बै ढंग तै भी बात कर लिया कर। भाभी, आराम तै बात कर लेते हैं, बात करना है, बीच में क्यों बोलने लग रही है? बोल ले, बोल ले, बोल तू। तू और काका लाग रहे गैल भाई, छोड़ो कोनी किमे भी। घर ना तो आने बड़ा है ना, उल्टे दे दो, कदे 2100, कदे 10,000, क्या हाथ देने हो? भाई, जमीन की पैमाइश होगी तो देनी पड़ेगी। अर जब मैं इसी बात आ दूं, अक एक रुपया ना देना पड़े, फिर चल जाए काम। या तो बात अच्छी है, इसकी बात सुन लो, फिर एक भी रुपया ना लगेगा। मेरी बात सुणो तो कोनी, अठन्नी ना लागण दो तो। कोई ना देवर, तू बता तो पहला, सुनेंगे, क्यों को ना सुनेंगे? हाँ भाई, एक बात था। इस जमीन में कितने रुपए कमा ले, कितने पैदा ले ले? पैदा वाली तो बात न्यू है भाई, खाण जोगे दाणे हो जा है, डांगरां का न्यार फूस हो जा है, और तो के बचा था? बस। हाँ, और के? अरे माटी माटी होया रे। भाई, काम सब तो करना पड़ेगा। करना पड़ेगा ना, ना किमे बचदा। अरे एक बात था, आज तो अपना छोटा परिवार है, कल ना बालक चिलक भी होंगे, पढ़ाई लिखाई, बहन थैने भी सै, खर्चा बढ़दा जा, घटदा कोनी। या बात तो सही कहा है भाई। तो मेरी बच्चे तो बढ़ेंगे। बढ़ेंगे माँ, वा बात बताना ना समझ कोनी आवे इसके। माँ, और के मेरा देवर पागल है, तो स्याणा पढ़्या लिख्या सै, सारी बात का ज्ञान सै इसने। थारै तो जागी समझ में, पर लेट आओगी। क्यों? दिमाग घाट सै थारे में। न्यू बता। हाँ। जै इसे जमीन गैल आपां लाखों रुपये महीना कमावां, ठीक कोनी? अरे ठीक की ठीक पड़ी सै, बता के बोणा है इसमें? बोणा? और? बो के छक्या कोनी है के? बोया तो के मिला इसमें, किमे ना मिलता। जो बोवा है ना, बस वे लिकड़े हैं। फालतू किमे कोन देवा जमीन। तो माटी ठुआ के के फर्क काटांगे उसमें, किल्ल्यां में, न्यू बता दे। अरे माटी भी कोन ठुआनी। तो? ये जमीन है ठा देने भाई। मतलब ठेका ना है? ठेका भाई, तू थारा दिमाग कोनी के? मैं के कहना चाहूँ, समझ में कोनी आती। अपना प्लाट डांगरे आला, अपना घर, अर या जमीन बेच के शहर में चालांगे। ठीक सै, मेरा दोस्त है के, मैं वो ला रहा फैक्ट्री। ना ना भाई, बड़े बडेरे कहा करते, छोरी बेच दी, इसी जमीन बेच दी, उम्र भर का कलंक लाग जा है ना, या बात सुन। अरे बाप दादा की या जमीन है, अर तू बिकवाण लाग रहा है। बिकवांदा कोनी, जुड़वाऊं सूं, 5, 6, 10 किल्ले खरीद लिए, इतने रुपये। माँ धरती बताने लगा, मेरी कहानी तो सुन ले एक बार। मेरा दोस्त सै भाभी, अर वो गया था ना जमीन बेच के, अर फैक्ट्री लगाई थी। आज के दिन पर 50-50 लाख रुपए की तो गाड़ी, और फैक्ट्री में इतनी कमाई, इतनी कमाई, मैंने कहूँ बेथा, ना उड़दी भी कोनी उसके। देख देवर, उसका जब गाड़ी के जहाज चलते हो, फिर या जो जमीन है ना, या कत्ती कोन बेचां, चाहे म्हारा आगे जमीन हो या ना हो। सही कहो है भाई बहू। मैं तन्नै एक बात बताऊं भाई, आपां थोड़ा कमा खा लेंगे, उसमें सबर सै। एक बार जमीन बेच के आपां शहर में चले गए, अर उड़ै तै आके चाहे 50 किल्ले ले लिए, इज्जत नहीं बनेगी। भाई, इज्जत क्यों कोनी बने? अच्छी बात करो तुम। अरे तुम तो जमा पागल हो। जब गांव में आके 50 किल्ले खरीद लिए तने, तो लोग तने भूल जाएंगे अक 1.5 किल्ला बेच के जा रहा था। भाई, हमने कोनी भुलवाणा, हम जिसे सां उड़ै ठीक हां। के ठीक सै यार, तुम समझो कोनी यार, एक बार कही ओड़ी। मैंने कहा, बेच दो, घर गुजारा ज्यादा है। अरे, फैक्ट्री लग जाएगी, रुपये वाले हो जाए, क्या तो चाहिए भाभी? जब हमने रुपये चाहिए कोनी। एक तो बीच में बोला ना, बात करना है दोनों भाई, हम भीतर चली जाना। ये बात इस घर में मैं भी आ रही हूँ। म्हारा घर में मर्द मर्द से चलेगा, लुगाई ना चलती। क्या कर तू तो? जद एक बार हाँ, टिका ले इसने। अरे ठीक है, तो कहने लग रही है। हाँ, बस यही सुनना चाहूँ था मैं। तू भी ने कहनी है, मेरी कदे मेरे लिए होता लेवा है, कदे खोले हो, मत कर फिर। तुम्हारा कहना, ना तेरा कहना, या भाई, सच्चाई है, मैं झूठी के कहना आया हूँ। गलत करूँ कि मैं? अमित, कुर्ते तै बाहर लिकड़े किमे कोनी होवे है, जिसे सां ना उसे रहना पड़ेगा भाई। इसे कोनी रहा भाई। बेटा, इसे कर तो इसा काम देख, जमीन ना बेचनी पड़े और रुपये आवे। हाँ, इसा कोनी अपना बोरी पड़ी रुपया की, ठीक सै। के काम शुरू हुआ नु मैं? नंगड़ सै नंगड़। ए बेटा, कोनी चाहिए रुपया, इसे घर पर, इसे जमीन में तेरे बाप दादे गुजारे करके ताम भी कर लो रे। कोनी हो मामे को गुजारा, ठीक सै। मैं तो बेचूंगा। अरे, 71 लाख तो जमा टाल कोनी करूं। हाँ। बेच के मानूंगा, जमा को छोड़ूं एक फुट भी। बेचेगा तो। हाँ, मैं रहूंगा। मेरी बात सुन ले, माँ का नाम जमीन सै, क्यां में बेचेगा भाई तू? मैं जीता मार दूंगा सारा कुणबा ने। अच्छा। मैं ना बेचने दे, बताऊं माँ। समझा लिए का दिन है? जा। चुपचाप कह दे, अब बेच दे। जा भीतर जा तू। फैक्ट्री लगाने को ना, कमाई का राह बताऊं सूं। कितने नाले को लगा रुपया ने। कमा के लगा ले, फैक्ट्री लगानी है तो ठीक सै, इस घर पर ना कूदा है, ना उनके खेतां में कूदा है। तू चुप हो जा, बीच में ना बोले, तेरे 100 बै कह राखी है। तो जो 100 बै कह, 8 लाख बै कह, मैं तो बीच में बोल लूंगी। या जमीन कोनी उतरे, अर ना बिके। जमीन तो भाई अब बचे भी कोनी, जमीन के ना घर बचे ना प्लाट बचे, किल्ले भी और सारी चीज बिकेगी। चाहे अपना एक डंग हो, वा बिकेगी, गाम में छोड़ूं कती खूट भी। माँ, तू एक काम कर ले ना, एक जमीन ना तो गौशाला का नाम लिखवा दे, फेर देखूंगा के बेचेगा, के करेगा भाई मेरे? जमीन बेचूंगा और तम करा के देंगे गौशाला का नाम। ठीक है, मैं देखूंगा। तू बेच लिए भाई। और तू चालिए माँ, मैं बताऊंगा तन्ने भी। देखां तेरा आग्गा म्हारा पाछा। हाँ, देखेगा, देख लिए। हाँ, जा। देखेगा वो। देखा ना, वो कितना हल्का गया है। बता, नू तो है कोनी, लेकिन मैं कमा धमा के और जमीन खरीदा है, बेचण की सोच रहे हैं। तू कोनी टेंशन ना ले माँ, किम्मे कोनी। यो के बेरा किसका बहकाया होड़ा बोला है? अरे, ये जो सांगू पांग कर देगा तो बेटा, आपां कड़ै बैठांगे? क्यां का सांगू पांग कर देगा, के कर देगा माँ? बात तो इसी करण लाग रहे बेटा, तू जमीन खातर में नहीं मारते। इसकी बात है कि मैं कोनी होगा, ठीक सै। इतना जमीन तेरा नाम है ना, कितै कोन जाओगी आप? इसा किम्मे कोनी होवे, या बहकाई हो ना, या एक बार उफाण ले आया करे। बहका है ना, पत्थर नै पाड़ दे, हैं? ये तो अपना गुणबा का काम है। पहलां तो नहीं इसका उठणा बैठणा देख लो, कड़ै जाए की पकड़ा है यो। अरे बेटा, तू देख, यो कड़ै जावे है, इसी इसी बात यो क्यों करे है बेचण कोचण की? हैं बेटा, मेरे तो सिर में जना दर्द हो गया इसकी बात सुनकर। तो तू क्यों भड़क ले रही है? अबे बैठा हूँ मैं। अरे बात इसी इसी करी, तू तो बैठा है, तेरे बैठे बेचेगा बेटा यू, हैं? तन्ने मार देगा तो जमा ए मर जाएंगे। हाय माँ। आज जगह जगह सुना, भाई ने भाई मार दिया। सविता, एक काम कर बेबे, ले मशीन लगाऊं हूँ, वो जो से मैले कपड़े हैं ना, वो दे दे, सारे धुल जाएंगे, ना तो चमासा का काम सै, फिर सूखे भी कोन गए हैं। मैले लत्ते नै तो छोड़, मैं तो अपने आप धो लूंगी, मन्ने कोन चाहिए तेरा श्यान। नू बता। क्या हो गया? तू क्यों बोले बेबे बीच में इतनी? हम अपने हिस्से की जमीन बेचां, तेरे के दिक्कत? थारा हिस्सा कौन सा आ गया? इब्बे तो सारे साथ जाए में सैं। तो न्यारे कोनी होवां, हम तो इब्बे न्यारे होवांगे, और हमने तो म्हारे हिस्से की जमीन चाहिए, हम तो कोनी रवां इब गाम में। आए, तू भी पागल वाली बात क्यों करण लाग रही? कम तै कम तू तो समझ ले, या जमीन बेच के के करोगे? मन्ने अच्छी ढाल बेरा है, तू नू सोचे इनका भला क्यूकर हो जा, ये शहर में क्यूकर चले जा, ये खुद का बिजनेस क्यूकर कर ले। तेरे दिमाग में तो ये बात चल रही है, पर तेरे दिमाग की मैं होण ना दूं। मेरा दिमाग में तो और किमे भी चल रहा था, हमने वा ना मानी। कोन्या मानते हम। और जब तन्ने गाम में रहना ना, 100 बार रह, असल में तू लायक इसे है, पर म्हारे बीच में बोलण की जरूरत नहीं है। म्हारे हिस्से की जमीन चाहे बेचां, चाहे दान में देवां, तू कौन है? थारा हिस्सा कित आ गया? इब्बे तो माँ जीण लाग रही है। फिर माँ जीण लाग रही है तो माँ बैठी बैठी बंटवारा करके जागी, बोल। हाँ, तो जब बंटवारा करे ना, जब बेच लियो अपनी ने, इब्बे कोना बेचण दे। हम तो करवावांगे बंटवारा, और किसा ना करेगी माँ बंटवारा, मैं भी देख लूंगी। माँ तो सागी कर दे, पर तू करण दे जब ना। बेबे, खामखां ए छोह हो रही है तू तो, मेरा कहण तै थोड़ी टाला करी है माँ ने। तेरे कहण तै टाला करी है, सारी बता दी तेरे देवर ने। थम क्यों बीच में पाचरे तोड़ो हो? एक बात बता, हम शहर में चले जांगे, खुद का बिजनेस कर लेंगे, कमाई में बढ़ोतरी होगी, कोन चाहती तू? मैं तो अच्छी चाहूँ हूँ, अक दाऊं घर बसै। तो फिर? एक बात बता, मेरे देवर ने तेरे तै के बताई है अक अपने हिस्से की जमीन बेचूं? उसने बेरा के कही है, सारे तो किले बेचूंगा। अरे वो जो घर सै ना, यो ही बनाया था, इसने भी बेच के जागा, कित रहवैगा वो, नू तो देख ले, कित आपां रहवांगे, के खावांगे, जै काम ना चला तो। मन्ने सारा बेरा उसने के कही के ना, और तेरी है काली जबान, तू तो शुरू तै नू कहती आई है, कदे नौकरी ना लागे, कदे यो काम ना बने, ईब नू कह कदे काम ना चाले। तेरी जुबान तै कदे अच्छी बात लिकड़ेगी अक ना लिकड़े? मेरी जुबान तै तो हमेशा ही अच्छी बात लिकड़ी है। कदे भी ना लिकड़े। कै साल हो गए, आज लग भी तन्ने अपने मुंह तै ढंग की बात नहीं काढ़ी। बस ये बात हम तन्ने ओड़ी सोड़ी, और म्हारे बारे में तन्ने सोचण की जरूरत कोनी। म्हारा काम चाहे चालो या ना चालो, वो म्हारी सरदर्दी है, तेरी कोनी। देख बेबे, चाहे किमे कह ले, जमीन तो मैं भी कोन बेचण दूं। ठीक सै, तेरे तै बड्डी सूं, इतनी तो मेरी भी चलती होगी इस घर में। कोई बात कोनी, मैं भी देखूंगी तू किसी जमीन ना बेचण दे, तू ही रहेगी फिर तो इस घर में। बता, एक तो इनका भला के बारे में सोचो और फिर ऊपर तै बुराई भी ल्यो। कर लो थमने जो करना है, मैं तो के कहूँ, आगे माँ बैठी सै, आप देखेगी। कदी भी कोनी आया करता इतना दर्द तो। ओह, उषा ए, ए उषा, छाती में दर्द हो गया बेटी, बेरा नी के होया, पानी ले। क्या हो गया माँ? ले, पानी पी ले एक घूंट। बेटी, छाती में दर्द हो गया मेरे तो। बैठी तो माँ, ले। बेटी, आए। माँ, थोड़ा हौसला कर ले, बैठी हो, गोली ले ले। पानी की घूंट प्या दे बेटी। अरे रे। हो जागा आराम। मैं तेरे बेटे ने बुलाऊं। सुना है के? अरे राम राम। सुना है? आए, की होया रे मेरी बेटी, की हो? किमे कोनी होया माँ, ले डॉक्टर के लेके चलांगे, हो जागा आराम। ठीक है, आज तो पेट में अर छाती में दर्द मारा। के हो गया माँ? बेरा कोनी, देखियो एक बार। हैं? हैं माँ? हाँ? माँ, क्या हो गया? प्रदीप। माँ, नू क्यों करण लाग रही है? माँ। खड़ी हो। प्रदीप। माँ। माँ। अमित रे। भाई, ना बाकी मैं रुक जा, मैं उरे बुलाऊं डॉक्टर ने। अमित। मैं डॉक्टर ने क्यों बुलाऊं? लेके चलो मैं। ले जा, डॉक्टर बुला दे, डॉक्टर ने। प्रदीप। माँ, नू ना करा तू। हेलो। आए। देखिए बरसानी। एक बार इधर जल्दी आ जा भाई, इधर के नहीं। माँ। माँ, नू ना कर बस। आइए एक बार। माँ। आ गया डॉक्टर, माँ। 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 बेटा। माँ, आगे। हाँ, माँ। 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 मैं थारे तै कहण लाग रही थी कोड पर की, माँ ने डॉक्टर के लेके चलो ना, यार डॉक्टर बुलावेंगे। फिर भाभी, जब माँ की इतनी तबीयत खराब थी, तो तू पहले बता दे, हमने दवाई दुवा ल्यावां। देवर, दवाई तो मन्ने घर ते दे दी थी अर चाय भी प्या दी थी। मैं तो मखा हो जागा आराम, छाती में तो दर्द है थोड़ा बहुत, मन्ने के बेरा था इतनी बड़ी कहानी बन जाएगी। भाई, ये भी बात आपको फायदा कितना ही में गए, जिसने जाना था वो तो चले गया। प्रदीप, खड़े हो ले भाई। सो लिया? आँख लगी थी भाई। बोल। बोल के? तेरे तै दो बात करनी थी भाई। बता भाई, के बात सै? माँ के दिन हो लिए? हो लिए भाई। हो लिया, फिर तो नहीं आराम होए कभी। भाई, तू किसी बात करण लाग रहा है? घर तै तो माँ गई, कहो तो नू है, निफराम हो गया, छोरी का ब्याह करया। भाई, जो जाना था ना, वो तो लिया जा, होनी चीज ने कौन टाल सके है? पर मेरे में समझ में आवे है, अरे भाई, दिखे भी संदक पड़ी, यो घर अशुभ है, शुभ घर कोनी। इसे माँ गई, बाबू गई, बता, बचा के अपने घर? अशुभ। सारी हाण आ रही बीमारी तो इस घर में। कोई सुख शांति नहीं। फिर के कहना चाहोगे? कहना तो नू चाहवां, जी लागण का काम कोनी रहा। जो तू नू कह रही थी ना, माँ इब जीवे, माँ इब जीवे, इब तो माँ भी कोनी रही, इब तो बंटवारा हो सके है, इब तो हम अपने हिस्से की जमीन बेच सकां। अरे पागल, हिस्सा क्या होती? ये अड़े रहेंगे, ये बीमार होंगे, ये चले जाएंगे, ये अपना दूर थोड़ा है इसे। गैल लेके चलांगे इनने भी। हम वो चाहो ना कि जमीन बेचनी, मैं वो माँ वाली चुंदड़ी ठा लाऊं, तो उसने भी बेच दियो। के चुंदड़ी होती, चुंदड़ी में के बता, बोला चुंदड़ी, चुंदड़ी, 100-200 रुपए की चुंदड़ी, चुंदड़ी चाड़े छोड़ दियो। 100-200 की तो उस टाइम पाई होगी, ये कौन 100-200 की ले लेगा उन्हें? चुंदड़ी हमने करना के सै? हमने तो अपनी क्यों खामखा बात ना आगे बढ़ा? भाई, बात आगे बढ़ांदा, बात रासर की बताऊं सूं मैं। हाँ, हाँ, ठीक है। देखे मारी लाके चुनिया सर में थारे पीड़िया मारी हूँ ना, उस दिन उससे पता बहस हो रही थी, भाभी ले चार पड़ा है। हाँ, तो कोई बात ना, पड़ी रही, ये बता, पीड़िया मारी थी तो गैल गैल ले आना ही उसने भी। इसने भी थामे राख दियो, जमीन भी तो रखो हो, माँ की है वा भी, अर या भी माँ की है। अरे जब माँ चली गई तो इसका ही बाड़ा के करांगे? जब माँ मरी थी ना, उसके ऊपर उड़ा दे, ना गंगा गए थे, जब दिया और किसी ने पकड़ाई तो साको जब तो। हमने लाग दिया गया 100-200 की, फिर इसकी कीमत इतनी है जिसका थम अंदाजा भी ना लगा सकते। ले बोल, उस दिन मारा करण लाग रही थी, आज या मैं भी तो देखूं कौन से हीरे मोती जड़ के देखण के जड़ दिखे ना संदक या, बता के इसमें वो सही सा। बोल के है चुन्नी में सा। अरे तो यार 50 रुपए की भी चुन्नी कोन्या, ले तू ए ओढ़ ले, इसने मन्ने को जरूरत ना। या किसी पर्ची है, दिखाओ। या तो माँ की चिट्ठी है। नू तो मन्ने बेरा माँ की चिट्ठी है, पर इसमें लिख के राख्या, पढ़ण दे रे। मैं अपने दोनों बेटियां ने बहुत समझदार मानू हूँ। थारे दोनों भाइयां पे कितनी मुसीबत आ जियो, पर अपनी दादा लाई जमीन और घर मत बेचियो, क्योंकि इसमें थारा बचपन, बचपन नहीं, थारे बाप दादा के संस्कार भी हैं। जै थमने यो घर अर या जमीन बेच दी ना, तो नू समझ लियो, थमने थारे बाप दादा अर उनके संस्कार बेच दिए। अर मन्ने मेरी दोनों बहुआं पे पूरा भरोसा है कि वे मेरे मरण के बाद इस घर ने संभाल के राखेंगी। माँ ने या चिट्ठी कद लिख दी? तन्ने बेरा था कि या चिट्ठी इसमें चुंदड़ी में है? बेबे, पहला तो मन्ने भी कोन बेरा था। फिर एक दिन संदूक झड़काऊं थी, जब स्यामी आ गी, जब पढ़ी थी मन्ने, फिर उल्टी टेक दी। माँ, जब टाइम आओगा ना, जब दिखाऊंगी सारा था। भाई, इब तू देख ले, तन्ने अपने बाप दादा के संस्कार बेचने हैं या इनकी इज्जत बना के रखनी है? भाई, हो सके तो मन्ने माफ कर दो। मेरे पे बहुत बड़ी भूल हो गई है। भाई। बहुत बड़ी गलती कर दी मैंने। माँ का ये बात कह दी, इसी सी बात कही मैंने, तो मेरे चली। आज होगा है ना पछतावा? भाई, बहुत ना पछतावा है। क्योंकि इंसान ने पछतावा जदे होया करे, जद वो इंसान इस दुनिया में ना रहंदा है। अरे है ना, एक बार ठंडा दिमाग तै सोच के देख, अगर तू या जमीन बिना माँ की चिट्ठी पढ़े बेच देंदा अर बाद में तन्ने बेरा लगदा, तो पछताण के अलावा तेरे धोरै के बचदा रै? भाई, कुछ भी ना बचना। अरे भाभी, भाभी नू कहा करा, माँ समान हो, पर तू मेरी सच में माँ है। तन्ने ऐसा टाइम पर मेरी आँख खोली है कि मन्ने कुछ भी कोनी दिखा था। अरे जीजी, गलती तो म्हारे पे हो रही है। म्हारे सिर पे भूत सवार हो रहा था इस घर ने बेचण का। हम किते ना जावां इब, इसे घर में रहवांगे, क्योंकि इस घर की गेला माँ की याद जुड़ रही है, और माँ की याद ने क्यूकर बेच सकां हम? अरे जीजी, मैं लड़ाई करण लाग रही थी इस चुंदड़ी पे, इसने भी धर दो संभाल के। माँ धोरै उसके पीहर की आखिरी निशानी थी। अरे म्हारे धोरै या माँ की आखिरी निशानी है। अर ले, इस चिट्ठी ने भी इसे में धर दे। के बेरा कल ने अपनी औलाद भी इसी लिकड़े अर आपां ने उनते दिखानी पड़ जाए। सही कह भाभी। अरे आड़े कमावांगे और आड़े खावांगे। स्याणी, दोनों जने रल मिल के काम करो और हम भी दोनों भाई खेत में जावां हां। भाई, खेत ने तो मैं संभाल लूंगा, तू कोई नौकरी देख ले। टेंशन ना ले भाई, ये मैं नौकरी कर लूंगा, सारी समझ में आ गई मेरे। चलो ठीक सै भाई, तेरे समझ में आ गई ना, तो नू सोच ले, मैं तो सवा शेर का हो गया, क्योंकि तू मेरे गेल्ला है ना, तो वो कोन कह्या करते, भाई तो दूसरी बाजू है। भाई, तेरा डंके गेला डंक भरूंगा, एक कदम भी पाछे कोन रहूं। ठीक सै भाई। फिक्र कदे भी मत कर।